अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। Presented by SS Films Motihari. म्यूजिक बाय सौरभ एसवाल। डीजे ब्रजेश चकिया। एने ओने करता दू दिक्कत होई नस के एने ओने करता दू एने ओने करता दू दिक्कत होई नस के एने ओने करता दू दिक्कत होई नस के आ जाई हो 10 के ठोक दे हम क सके आ जाई हो 10 के ठोक दे हम क सके एने ओने करता दू दिक्कत होई नस के एने ओने एने ओने करता दू दिक्कत होई नस के एने ओने करता दू दिक्कत होई नस के आ जाई हो 10 के ठोक दे हम क सके आ जाई हो 10 के ठोक दे हम क सके सुन ले हम क सके आ जाई हो ठोक दे हम क सके आ जाई हो ठोक दे हम क सके सौरभ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी। हो 10 के हम क सके हम ऊपर रानी तू रहियो नीचे डालब हथियार तोरा जंघवा के बीचे जंघवा के बीचे जंघवा के बीचे हम ऊपर रानी तू रहियो नीचे डालब हथियार तोरा जंघवा के बीचे किस एगो दी हो बुद्धि हमारा के होश के किस एगो दी हो ए दादा बड़ी छी होत रही हो किस एगो दी हो बुद्धि हमारा के होश के किस एगो दी हो बुद्धि हमारा के होश के आ जाई हो 10 के ठोक दे हम कस के आ जाई हो 10 के ठोक दे हम कस के ठोक दे हम कस के डीजे ब्रजेश चकिया। ठोक दे हम कस के ठोक दे हम कस के ठोक दे हम कस के आ जाई हो 10 के ठोक दे हम कस के सोचते समान हमर होई जाता टाइट मोन बाबे काबू तो से करे खातिर फाइट करे खातिर फाइट करे खातिर फाइट सोचते समान हम होई जाता टाइट मोन बाबे काबू तो से करे खातिर फाइट गरमी निकालब तोरा नानी नस नस के गरमी निकालब अब ना बचू गरमी निकालब गोरी तोरा नस नस के गरमी निकालब गोरी तोरा नस नस के आ जाई हो 10 के ठोक दे हम क सके आ जाई हो 10 के ठोक दे हम क सके ठोक दे हम क सके डीजे ब्रजेश चकिया। सौरभ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी। ठोक दे हम क सके आ जाई हो 10 के ठोक दे हम क सके रूपला सुधीर रूपेश बाले खखुआई ल लागे कोनो चीज बस रब से ना साइल ग छोरी ना सुधरबे रब से ना साइल रूपला संतोष मिठू बाले खखुआई ल लागे कोनो चीज बा पवन से ना साइल रत्नेश दाबी जो बना निकाली सारा रस के रत्नेश दाबी जो बना सुना तारे रे विजेंद्र दाबी जो बना निकाली सारा रस के विजेंद्र दाबी जो बना निकाली सारा रस के आ जाई है 10 के ठोक दे हम क सके आ जाई है 10 के डाल दे हम क सके। सौरभ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली।